वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं तुर्किया जे सदर रजब तय्यब एर्दोग़ान विच में टेलीफोनिक राब्तो ॿिन्ही अॻुवाणनि हिक ॿिए खे ईद जूं वाधायूं ॾिनियूं ऐं नेक ख़्वाहिशुनि जो इज़हार कयो। अॻुवाणनि पाक तुर्किया दोस्ती ऐं भाईचारे जे मज़बूत रिश्ते जी वाखाण कई। सीड़पकारी, दिफ़ा ऐं ॿिनि शोबनि में सहकार वधीक मज़बूत करण जे अज़म जो वर्जाउ। वज़ीर आज़म ऐं तुर्किया जे सदर जे ख़िते आलमी अमन, इस्तेहकाम ऐं ख़ुशहाली खे हथरी ॾियण बाबति ख़्यालनि जी ॾे वठि कई। चैलेंजिस खे मुंहुं ॾियण ऐं क़ौमी मुफ़ादनि जी हिमायत लाइ गॾिजी कमु करणु जारी रखण ते इत्तिफ़ाक़। पाकिस्तान ऐं चीन जी दोस्ती में केर बि ॾार नथो विझी सघे। पाक चीन दोस्ती खे नुक़सान पहुचाइण वारी हर कोशिश नाकाम बणाई वेंदी। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो पाकिस्तान में मुक़रर चीनी सफ़ीर सां मुलाक़ात दौरान ॻाल्हियूं। मोहसिन नक़वी चयो त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जे हाणोके चीन वारे दौरे सां ॿिन्ही मुल्कनि जी दोस्ती वधीक मज़बूत थी आहे। पाकिस्तान में चीनी शहरनि जी सिक्योरिटी लाइ असराता क़दम खयां आहिनि। सऊदी अरब गॾियल अरब रियासतुनि ऐं ॿियनि नार वारनि मुल्कनि में ईद उल अज़हा मल्हाई पई वञे। सऊदी अरब में ईद नमाज़ जा 12,000 वॾा इज्तिमा। कराची में बोहरी बिरादरी में माण्हुनि ईद नमाज़ अदा करण बाद सुन्नत इब्राहिमी तहत क़ुर्बानी कई। अमेरिका, बर्तानिया, यूरोप ऐं कैनेडा जे कुझु हंधनि ते अॼु ईद ऐं कुझु हंधनि ते सुभाणे ईद उल अज़हा मल्हाई वेंदी। सांगड़ में ॾाचीअ जी जंग कटण वारे केस में गिरफ़्तार ज़मींदार समेत 5 जवाबदारनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर। पुलिस जवाबदार ज़मींदार जाफ़र अली, हारी आबिद अली शर, अब्दुल शकूर उर्फ़ दंगानो शर, रुस्तम शर ऐं गुलबेग लाशारी खे अदालत में पेश कयो वियो। अदालत जवाबदारनि खे 5 ॾींहनि जे रिमांड ते मंगली पुलिस हवाले करे छॾियो। ॾाचीअ खे हथरादू जंग लॻाइण लाइ कराची मुंतक़िल कयो वियो। पुलिस मूजिबि 2 जवाबदारनि ॾाचीअ जी जंग वञण जो एतिराफ़ बि कयो आहे। रेवन्यू खाते जी टीम बि वाक़े वारे हंधि पहुची ज़मीन जी सर्वे शुरू करे छॾी। नौंदेरो में नारे जा खरूस खूनी तकरार ॿीहर भड़की थियो। हथियार बंदन हमलो करे फुलपोटा ॻोठ जे रहवासी 2 नौजवाननि लतीफ़ नारेजो ऐं गुलशन नारेजो खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। पुलिस मूजिबि नौजवान 9 खां गॾु गाॾी ते सवार थी ॻोठ वञी रहिया हुआ। हथियार बंदन हमलो करे फायरिंग कई। वाक़ियो नारे जा खरूस तकरार तां पेश आयो। वधीक जांच कई पई वञे। ओसड़ी वेझो DSP ऑफिस ॿाहिरां नीगर जो लाश हथ अचण वारो मामिलो नओं रुख़ अख़्तियार करे वियो। 12 वरनि जे नीगर सुफ़ियान शाह खे बदफ़ैली बाद क़त्ल करण जो इंकशाफ। पुलिस शक जे बुनियाद ते 3 ॼणनि खे हिरासत में वठी छॾियो। नीगर जे वारसनि पारां वाक़े जो केस दाख़िल न थियण ख़िलाफ़ ऐं जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो। हैदराबाद बदिंग रोड ते धरणो। सांगड़ खां पोइ हैदराबाद में बेज़बान जानवर जी जंग वढण वारो वाक़ियो पेश। सरी वारे इलाइक़े में जवाबदार मीर हिंद कुआड़ियूं हणी गॾह जी जंग वढे छॾी। SSP हैदराबाद वाक़े जो नोटिस वरितो। जवाबदार खे गिरफ़्तार करे केस दाख़िल कयो वियो। ख़ैरपुर, नौशहर फिरोज़ ऐं टंडरियल हियार में हादसनि जे नतीजे में 6 ॼणा फ़ौत, 20 खां वधीक ज़ख़्मी। ख़ैरपुर में मज़दा कल्टी थियण सबबि ज़ीशान सुमरो, सोहेल सुमरो, अमजद मितलो ऐं अब्दुल गफ़ार मितलो फ़ौत थी विया। 10 खां वधीक माण्हू ज़ख़्मी। नौशहर फिरोज़ में बाईपास रोड ते माल जे वापारियुनि जी ट्रक कल्टी। कश्मोर वासी गुलशेर लंजवाणी फ़ौत थी वियो। अमजद उबैदुल्ला, लियाकत, हमद नवाज़, यार मोहम्मद, ख़ुदा बख्श, दाइम अली ऐं अब्दुल जब्बार समेत 12 ॼणा ज़ख़्मी थी पिया। टंडरियल हियार लॻ तेज़ रफ़्तार कार जी टकर में नौजवान मोहम्मद जी कोली फ़ौत थी वियो। मेहड़ ऐं फुलजी स्टेशन में करंट लॻण जे नतीजे वाक़ियनि में 2 ॼणा फ़ौत। मेहड़ शहर में ॿारनि सां गॾु ईद जूं सामान वठण लाइ आयल लुंड कॉलोनी वासी पोरियत नौजवान वकार मला बिजली जे लटकंदड़ तार मां करंट लॻण सबबि फ़ौत थी वियो। लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। ईद जूं ख़ुशियूं मातम में तब्दील। फुलजी स्टेशन भरिसां ॻोठ काज़ी पीर मोहम्मद में बिजली ठाहींदे करंट लॻण सबबि नौजवान नूर हसन सुमरो फ़ौत थी वियो। घर भातियुनि में रोज़ राड़ो। कानपुर महरवासी 2 भाइरनि समेत 3 ॼणा गुज़िरियल ॾींहं खां गुम। वारिस संदन अगवा जो शक ज़ाहिर करे छॾियो। ॻोठ वलूदड़ो वासी जावेद गबोल, ख़ालिद गबोल ऐं फरमान गबोल गुम थी विया। 3 नौजवान टिकटॉकर सां मिलण लाइ सखर वञण जो चई निकिता। संदन मोबाइल फ़ोन बंदि आहिनि। वारिसनि पारां ॻोल्हा में मदद जी अपील। बिरशा में गैस सिलेंडर धमाके जे वधीक ज़ख़्मी सिविल अस्पताल हैदराबाद में दम ॾेई छॾियो। फ़ौतियुनि जो अंग वधी 5 थी वियो। हैदराबाद जे ॻोठ लालू लाशारी जो रहवासी 40 वरनि जे बरमेला पुट पारो मल सिविल अस्पताल हैदराबाद में फ़ौत थी वियो। 2 भाइरनि जी हालत गणती जोगी। ऐं सिंध जो नाले वारो सहाफ़ी इसहाक़ मंगरियो लाॾाणो करे वियो। इसहाक़ मंगरियो गुर्दनि जी बीमारी सबबि गुज़िरियल 1 महीने खां कराची जे अस्पताल में इलाज हेठि हो। इसहाक़ मंगरियो जी तदफ़ीन संदसि अबाणे शहर सांगड़ में कई वेंदी। वॾे वज़ीर मुराद अली शाह ऐं सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन पारां सहाफ़ी इसहाक़ मंगरियो जे लाॾाणे ते ॾुख जो इज़हार। वॾे वज़ीर जो चवणु आहे त इसहाक़ मंगरियो तहक़ीक़ी सहाफ़त में महारत रखंदो हो। माहौलियाती मामलनि ते इसहाक़ मंगरियो जूं रिपोर्टूं इंतिहाई अहम आहिनि।